डिब्बा लगभग 100 ग्राम डिब्बा बाटे जी। 100 ग्राम में मिठाई चढ़ा के और भैया 100 ग्राम देख सकते कि लगभग 4 मिठाई रहुआ के एक्स्ट्रा मिल जाएगी। ये देख सकते कि 4 दाम बा वही मिठाई का दाम लेमसन, ई डिब्बा का दाम ना लेमसन। डिब्बा का दाम ना एकदम। ये क्रीम संदेश है, ये कलकत्ता का आइटम का रेट बाटे ये 15 रुपए पीस बा, 4 रुपए किलो बाटे। ओकरा बगल में अच्छा ये जल बड़ा संदेश बा कलकत्ता के, ये भी यूनिक बाटे यहाँ के। ये 30 रुपए पीस, 5 रुपए किलो। ये बटर स्कॉच फ्लेवर में संदेश बाटे, ये 15 रुपया पीस, 4 रुपए किलो। ये भी भाई दरवेश के लड्डू बा, काजू किशमिश सब देल रहला एकरा में। ये बा 180 रुपए किलो। ये केसर फ्लेवर संदेश बाटे, ये भी 380 रुपए किलो बाटे। ये तार लाल मोहन बा, प्रिपरेशन करके एकरा बनावल गइल बा थोड़ा अच्छा लगे खातिर, ऊपर से खोआ देवल गइल बा। हाई लाल मोहन तार हो गइल, प्रॉपर लैमचा हो गइल वाला। हाई काचा आम के फ्लेवर संदेश बा, काचा आम के फ्लेवर खइब त। हाई तार क्रीम सैंडविच बा, ई वाला भी 15 पीस बा। ये बेरा गोपालगंज में द स्वीट हाउस के नाम एकदम समझे कि जौन मिठाई के नाम है और बड़ी चर्चा के विषय बनल बा। और सब जरूर सोशल मीडिया चलावत बानी तो सब कहीं ना कहीं द स्वीट हाउस के चर्चा जरूर सुन ले हो कब्जा, जहाँ पर मिठाई एक से काल हम चाहे तो नहीं दिखा दी। रसगुल्ला जौन चाहे तौन लोग के घर शादी ब्याह बेटी के पड़ समझे कि ऑर्डर पर ऑर्डर होता है इस दुकान पर, इस शॉप पर। सब सोशल मीडिया के कमाल बाटे और मिठाई एक से काल बाटे। और सबसे बड़ी बात ही बता दी कि रोज सब कि जौन ई जगह मिठाई बाटे ई जो देहात के लोग ना है बल्कि बंगाल के कारीगर द्वारा बनल बाटे सब मिठाई, और उहे लोग बनावत बाटे। और डेली के डेली समझ कि जितना मिठाई बनत रहे सब सेल हो जाता है। और ये जौन जगह बा लोकेशन बाटे स्टेशन रोड गंडक कॉलोनी के पास में बाटे। रोज सब के नंबर हम दे देम और भाई साहब से रोज सब मिठाई जौन चाही तो रोवा मंगा सकत नहीं अपना घर तिलक में, चाहे ब्याह में, चाहे बेटी के बारात तो में भी मंगा सकत नहीं। आई सीधे सीधे मिठाई के मालिक से बातचीत कर जा। जावेद अहमद। जावेद अहमद, कौन कौन मिठाई रोवा बनवा होता नहीं? जितना भी कोलकाता का आइटम है सब बना होता नहीं सब अच्छा, तो बता दी आइटम का बाटे लोग। आइटम जैसे बटर स्कॉच फ्लेवर के सब रसगुल्ला बाटे, और संदेश भी बाटे, कमला भोग बाटे, कच्चा आम फ्लेवर के संदेश बाटे, कच्चा आम फ्लेवर के तार रसगुल्ला बाटे। का खास रहुआ क्वालिटी और क्वांटिटी देतन? क्वालिटी पूरा कोलकाता का आइटम का बाटे और क्वालिटी कोलकाता ही सन बाटे। ये नहीं कि हम लोग यहाँ का आइटम के छोड़ के वहाँ का आइटम सब यूज करता नहीं सन, इसलिए लोग के पसंद पड़ता, लोग आवत बाटे। तो अभी ले कितना ग्राहक कहाँ से लोग पहुँचल बाटे? अभी सिवान भइल, महाराजगंज भइल, जगह जगह से लोग आवता वीडियो देख के या ऐसे आवता चेक कर। गोपालगंज में मिठाई खरीदारी कर खातिर सिवान महाराजगंज से लोग आवता? हाँ एकदम। अच्छा, कुशीनगर से लोग आवता है। कुशीनगर से भी? हाँ। अच्छा, कौना प्रकार के ऑर्डर लेता नहीं? ब्याह शादी तिलक कौना प्रकार के? जितना प्रकार शादी चाहे कोई भी तार समारोह बा उस सब प्रकार के आदमी आई, हमने हफ्ता भर पहले या 2 दिन पहले 4 दिन पहले ऑर्डर दी तो हम ऑर्डर ले लेते हैं सर। सुन ले बानी कि लोग मिठाई देता नहीं तो लोग और ही जे दुकानदार लोग बा, चाहे कुशीनगर को के, चाहे गोपालगंज को, चाहे सिवान को के, उ लोग मिठाई तोलेला तो साथ साथ डिब्बो तोलेला। और वो सुन ले बानी कि डिब्बा अलग से रहो देनी। हाँ, ये हमने के एगो नया कॉन्सेप्ट बा कि हमने के डिब्बा के कोई चार्ज ना लेनी सन, ओकर माइनस हो जाला डिब्बा के वेट। तो कहीं ना कहीं तो यूनिक बा जी। हाँ, तो यूनिक बढ़ नहीं बा। यहाँ जितना भी दुकानदार बा वो यूज करलन तो डब्बा के वेट देवेलन, मिठाई के दाम पर वो डब्बा ले लेवेलन। हमने जना दुकानदार लोग से तई चलते लापड़ा हो जाला कि भाई इतना डब्बा तरह डब्बो में जोड़ देता। और यही से लोग ज़्यादा भीड़ लगा होता है, ज़्यादा लोग सामान खरीदे खातिर आवता। अच्छा, ये जैसे मान के चली कि सब तो हाई रेट बाटे, तो का गरीब परिवार के घर यदि पड़ल बा तो वो लोग खातिर खरीदारी हो सकता? हाँ, वो लोग कभी हो सकता, कुछ ना कुछ डिस्काउंट हमने के देम सन चलन के माध्यम